तो दोस्तों और दोस्तीनी रउआ सब कैसन बानी। हम तो आशा करत बानी कि रउआ सब एकदम ठीके होम, खैले होम, पेट भरले होम। तो हम ई वीडियो में रउआ सबके बतावे वाला बानी कि हमर घर कैसे ढलायल और देखावे वाला भी बानी कि कैसे कैसे ढलायल। तो रउआ सब मोबाइल लेके बैठ जाई और ई वीडियो पूरा देखी और सुनी। ई चैनल पर रउआ सब नया हो हम तो चैनल के सब्सक्राइब कर लेम, काहे कि हमर वीडियो जब अपलोड होई तो सबसे पहले रउआ सबके मोबाइल में ढुक जाई और रउआ सब देखम। तो रउआ सब वीडियो को देखी और हम शुरू करत बानी, लाइक जरूर कर देम। तो चलू हम शुरू करत बानी। हम ई वीडियो के शुरू करत बानी चाय से। रउआ सब चाय पी ली और रउआ सब देखी यह डिजाइन कटा रहल बा और इने चांद कटल बा, बर्फी कटल बा, फोम जेकरा के थर्माकोल कहल जाला। आ एने देखी रउआ के हम मशीन देखावत बानी जोन में मसाला बनेला, मिक्सचर मसाला। तो अहाँ से देख लेली कि मसाला बने वाला मिक्सचर नीचे रखल बा। और ई देखी रउआ सब बीच में एगो बॉक्स लागल बा पंखा के लेल और लाइन के लेल, यानी बिजली के लेल ई वायरिंग होता पाइप लाइनिंग वाला। और 4 गो बॉल बा एगो रूम में आ बीच में पंखा के लेल बॉक्स बा आ 4 गो बॉक्स बा लाइट के लेल। त रउआ सब आगे चली रउआ सब के देखात बानी। ई पैसे बा सीधा गेल। एने सीढ़ी बा आ देखी काम हो रहल बा। न काम नइखे करत, ई तो बात करत बिया। हो काम कर, हाँ काम कर। अच्छा देखी रउआ सब देखी एने कारी ई बा सीमेंट के बोरा जैसे छत ढलाई, उन्हें बालू उठत बा और एने गिट्टी उठत बा। और ई मिक्सचर मशीन में डलाई और मसाला बनी। चली रउआ सबके ऊपर देखावत बानी कैसे छत ढलाता। नीचे से मसाला बन के ऊपर आ गइल बा। एमे से लेबर लोग जाई लेके उधर और मिस्त्री सब ढाली छत। चली रउआ के देखावत बानी। ई देखी लेबर के, ई लेबर जा रहल बा मसाला लाबे, मसाला लेके जाई मिस्त्री के पास आ ढलाता जे रउआ सबके हम देखावत बानी। चली उधर त ई देखी अभी बीम ढलाता। अब एकरा बाद छत ढलाई। 2 गो मिस्त्री बा जे एगो घूमत बा आ एगो ढालत बा। त हमर दोस्त, हमर भगवान, हमर मालिक, ई देखी हमर घर आधा से बेसी ढला गइल बा आ तनी बच गइल बा। त तनी देर में ढला जाई उहो। आ सुबह से शाम भी हो गइल बा। त रउआ सबसे चली बात करत बानी फेस टू फेस। तो वीडियो कैसन लागल? हाँ हम तो जानते बानी वीडियो अच्छा लागल होई। तो सबसे पहले एगो काम कर दी, इन्हें लाइक के बटन बा ओकरा के दबा दी, बहुत ही अच्छा रही। और रउआ के एगो बात कह चाहतानी कि हम कॉमेडी वीडियो भी बनावतानी। वो चैनल के नाम बा बिग स्टार। तो उ चैनल पर भी जाके वीडियो देख और मजा आई तो उ चैनल के सब्सक्राइब भी कर ली और लाइक कमेंट सब कर दिया। आ ई वीडियो कैसन लागल है देखे में, समझे में, तो ओकरा बारे में कमेंट बॉक्स में हमरा कुछो कहे के बा तो बता दी है, ठीक बा। आ इस चैनल पर नया बार तो चैनल के सब्सक्राइब कर लिया। एने का लड़का बटन नीचे होई ओकरा के दबा द, काहे कि हमर वीडियो आई न तो सबसे पहले गिर जाई। सब्सक्राइब कैले रहम तब। आ एगो बात कहे के भूलतानी, उ कह देतानी, ठीक बा, याद आ गइल ह। तो बात ई बा कि छत ढलाइल ह तो उ छत में बहुत परेशानी झेले के पड़ल ह। लेकिन हम रउआ के कम चीज देखैनी ह जेमे मजा आवे और सही सही बात पता चले। हम पर अपना कष्ट न देखैनी ह, उ देखा के का होई। सही सही चीज देखी, कष्ट न दिखावे के चाहिए, रोए के न चाहिए, लड़े के चाहिए। तो वह सब ई वीडियो के लाइक कर दी और चैनल के सब्सक्राइब कर दी। और वह सबके यही घर के बारे में दूसरा एपिसोड लाइम, में और चीज़ देखाएम, दुकानों बनत बा ओकरो वीडियो देखाएम। तो रउआ से हम विदा लेम। चली फिर अगला वीडियो में मिलतानी। जय हिंद। आई ना, जय हिंद, काहे कि देश हमारा रिस्पेक्ट बनता है।